ਜਿਹੜਾ ਨੇ ਗੋਲੀ ਚਲਾਈ ਸੀ ਸੋ ਕਿਰਾਲੂ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੋਂ ਚੰਗਰ ਪੁਲਿਸ ਦੇ ਨਾਲ ਸੁਨਾਮ ਖਿਦਕਤ ਦੇ ਨਾਲ ਕਲਛਾ ਨਾਇਕ ਨੂੰ ਅरेस्ट ਕਰਕੇ ਉੱਥੇ ਕੋਰ ਦੇ ਵਿੱਚ ਐਸ਼ ਕਰਕੇ 14 ਅਰੀ ਚੰਤਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਾਰਜ ਦੇ ਰੋਡ ਉੱਧਰ ਲਿਆ ਗਿਆ ਤੇ ਬਾਈ ਏਅਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਧਿਸ਼ਰਧਿਆਚੇ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਨੂੰ ਕਰਦਾ ਅੱਗੇ ਲੈਕਚਰ ਹੈ ਸੋ ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਸਪੋਰਟ ਮੋਡਿਊਲ ਸੀਗਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਲੌਜਿਸਟਿਕਸ ਵੈਪਨਸ ਤੇ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਪ੍ਰੋਵਾਈਡ ਕੀਤੀ ਸੀ ਇਹ ਦੋਵੇਂ ਅਕਿਊਜ਼ ਇਹਨਾਂ ਦਾ ਦੋ ਬੰਦੇ ਸੀਗੇ ਜੋਬਨਜੀਤ ਆਰੋ ਵਿਨੈਸ਼ ਭਾਈ ਲਾਲੂ ਇਹ ਸਦਰਪੱਟੀ ਤੇ ਦੂਜਾ ਜਿਹੜਾ ਜੋਗਤਜੀਤ ਹੈਗਾ ਐਕਲਸੀਆ ਕਰਾ ਪਿਲਦਾ ਹੈਗਾ ਰਿਪੋਰਟ ਲਿਖੇ ਬਤ ਕਰਦਾ ਤੇ ਇਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਾਲੂ ਐਸ ਐਸ او ਸੀ ਇਕਾਂਟਰੇ ਜਦ ਜੀ ਦੀ ਟੀਮਾਂ ਦੇ ਦਲੇਸ ਦੀ ਅਸਰ ਤੇ ਫਰਦਰ ਜਿਹੜੀ ਕੱਲ ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ ਤੋਂ ਲਿਖੀ ਸੁਣੀ ਆਪਾਂ ਨੂੰ ਡਿਵੈਲਪ ਕਰਦੇ ਹੋਏ ਅੱਜ ਧਰਮਧਾਰਾ ਨੂੰ ਇਸ ਨੇ ਜਿਹੜੇ ਤਿੰਨ ਕੁ ਉਸ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀ ਸੀਸੀ ਜੀ ਦੀ ਟ੍ਰਾਇਲ ਦੇ ਵਿੱਚ

उन्हें अरेस्ट किया और इन्वेस्टिगेशन की आगे बढ़ा हुए आज सुबह तरन में पुलिस ने कुलविंदर सिंह उर्फ़ विलेज कंसियामानीप सिंह और हरप्रीत सिंह ये तीन लोग

बाई एयर पंजाब ले आया जा रहा है और दो दो सपोर्ट मॉड्यूल के जो दो, दो जवान चीफ थे इन्हें मुहाली एस एस ओसी ने गिरफ्तार किया और आज सुबह जैसा कि मैंने बताया तो कि तीन अक्यूज ये तरन तारन डिस्ट्रिक्ट में गिरफ्तार हुए हैं जिन्होंने शेल्टर प्रोवाइड किया था तो ये सारा जो मदर था इसको बाहर बैठे हुए ऑपरेटर्स ने अंजाम दिया डिफरेंट मॉड्यूल्स थे अलग था सपोर्ट मॉड्यूल अलग था लॉजिस्टिकल मॉड्यूल अलग था और इसको डिफरेंट लोग अंजाम देते दे तो एक बड़ा क्रिमिनल ऑपरेशन था जो पंजाब पुलिस ने जो अन अद, किया और आ, इस केस को सक्सेसफुल को वर्कआउट किया तो मैं में ये भी बताना चाहूंगा कि हमारे मुख्यमंत्री जी की जीरो टॉलरेंस पॉलिसी सरदार तो जिस तरह से नशे ग्रुप कैंपेन लॉन्च हुआ है तो पंजाब सरकार ने बहुत जल्द अब ऑर्गेनाइज क्राइम के खिलाफ कैंपेन लॉन्च होगा जिसमें फोकस ये होगा कि जो ये लोग बाहर बैठे हैं उन्हें बाहर से लीगल मेथड से उनको लेके आया जाएगा एक्सपेडेशन या उनकी रिपोर्टेशन कराई जाएगी जो लोग यहाँ पे बैठे हैं इस क्राइम को End -end जो पूरा इको सिस्टम का उसे करके, उसे करके अंतर्गत पौ और साथ ही साथ में मैं यह मैसेज देना चाहता हूँ कि अगर पंजाब में कोई क्राइम करेगा गोली चलाएगा तो पंजाब पुलिस उसका पीछा देश के कोने में जो लोग भारत से बाहर भी बैठे हैं उन्हें भी So they will have to account for their crimes and the legal law will catch up with them. So Punjab Police is fully determined to fight this menace of Punjab.